15 अगस्त तो हर साल आवेला, लेकिन कुछ लोग में एक दिन के देशभक्ति जागेला। डीपी में तिरंगा, बायो में प्राउड इंडियन, कैप्शन में जान देवे वाला बात लिखाला। लेकिन असली हकीकत 16 अगस्त के आवेला। जैसे ही 16 अगस्त आवेला उहे तिरंगा रोड पर मिलेला। एक दिन के देशभक्ति लोग के अंदर खत्म हो जाला। ना कबो अपना देश के सैनिक के याद कर लालो, ना कबो देश खातिर कुछ कर लालो। झंडा तो हाथ में पकड़ल आसान होला, पर जिम्मेदारी उठावल केहू के पसंद नहीं है। काहे कि स्टेटस लगावल बहुत आसान होला, लेकिन सिस्टम से सवाल पूछल ये सब केहू के बोझ लागेला। देश से प्यार बात तो तिरंगा सिर्फ हाथ में ना, दिल में भी होके के चाहिए। काहे कि देश के दिखावे वाला प्यार ना, निभावे वाला प्यार चाहिए। एगो बात हमेशा याद रखियो, देशभक्ति एगो पोस्ट से ना, जिम्मेदारी से साबित होला। पोस्ट तो सब केहू कर देला, लेकिन ओकरा के निभावल सब केहू के बस के बात ना होला। काश जितना आसानी से लोग स्टेटस लगा देना, उतना ईमानदारी से काम होई तो आज गरीब हर एक ऑफिस के चक्कर ना करतन, देश के युवा के ज़िंदगी बर्बाद ना हुई, देश में इतना बेरोजगारी ना हुई।